अच्छा अमित चौधरी जी, नमस्कार, राम राम। राम राम भाई कालू, राम राम। अच्छा, आप यहाँ पर हिमाचल में घूमने आए हैं। हाँ, हाँ। अपनी संस्कृति को मत भूलो। नहीं, नहीं, मेरा हरियाणा, मेरा कल्चर, वो सब जिंदाबाद है। जी। हम लोग हिमाचल प्रदेश, शिमला से आगे कुफरी पहुंच चुके हैं। जी। और आप देख सकते हैं, छम्मा तिवारी बड़ा एंजॉय कर रही है। जी। ये बिल्कुल बर्फ है और यहाँ का जो तापमान है, जी। देखो, बर्फ में धस भी रहे हो। जी। यहाँ का तापमान -8 डिग्री सेल्सियस है। मेरे साथ में हरी मिर्च भी है। राम राम जी। राम राम, राम राम हरी मिर्च, राम राम छम्मा तिवारी जी। नमस्कार अमित चौधरी जी। Hello friends. Amit Chaudhary जी, आप हरियाणवी लैंग्वेज में एक रागनी सुना दो हमें। मैं हरियाणवी कल्चर दिखाता हूँ आपको। देखो, ये बिल्कुल ठेठ राजस्थानी बहरोड़ी आ गया। जो मेरे को अभी फिलहाल यूट्यूब के माध्यम से मेरे भाई, मेरे मित्र, मेरे फ्रेंड्स, मेरे फैंस, जी। जो लोग देख रहे हैं, उन सभी से मैं कहूँगा, हम लोग गर्मियों में आते हैं पहाड़ में घूमने के लिए, सर्दियों में डर के मारे नहीं आते। जी। थोड़ा रिस्की है, लेकिन मजा बहुत बढ़िया है। ओहो, छम्मा तिवारी तो खा गई बर्फ को। ये बर्फ बहुत अच्छी लगती है, आप खा के देखोगे? ये तो अच्छा, मैं तो इसको दारू के और या बियर के पैग में पी सकता हूँ। इसमें भी कोई दिक्कत नहीं है, लेकिन लेकिन मैं पीता नहीं ना सर। तो आप क्या कह रहे थे? आपसे मुझे इस हिमाचल प्रदेश में और देखो इन वादियों में मुझे इतना सुंदर नजारा मैंने कभी नहीं देखा। तो बेटा, अपन लोग क्रिसमस नहीं, क्रिसमस मनाते हैं। जी सर जी। तो आपने देखा होगा, नकली क्रिसमस जो मॉल वगैरह में लगे होते हैं। जी। तो उसमें वो हम लोग सरू का पेड़ बना के उसमें रुई लगा देते हैं। जी सर। वो रुई, हम सोचते थे कि रुई लगती होगी, कोई प्रचलन होगा क्रिसमस ट्री का, लेकिन आप वो क्रिसमस ट्री आज पता चला, वो इसलिए लगाई जाती है, वो रुई नहीं होती, जी सर। बर्फ होता है। दिखा सकते हो आप, इस साइड में देखो, ये पेड़ बिल्कुल देखो। क्रॉप करके, आप क्लोज करके देखियो, ये हमें रुई सी लग रही है। वाह, वाह, क्या नजारा! मैं तो इनको दूर से समझ रहा था कि कहीं ये तो मैं आपको दो बोल सुनाऊंगा। जी सर। हरियाणा कल्चर। इसी हिमालय वादियों में मेरे शंकर भगवान रहते हैं। ओहो, क्या बात है। शंकर भगवान जी ने कहा है कि पार्वती मैया से, अच्छा। ए रे तू राजा की राज दुलारी, जय हो। मैं सर्प लंगोटे आला सूं, भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आला सूं। अरे भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आला सूं। मैं अवधूत दर्शनी बाबा, राग देख के डर जागी। कैसे? सौ सौ गल में पड़े रहे तू, नाग देख के डर जागी। पचधूणे मैं तप्या करूं, तू ते आग देख के डर जागी। राख घोल के पिया करूं, मेरा भाग देख के डर जागी। एक कमंडल एक कटोरा, फुट्टे लोटे आला सूं। भांग रगड़ के पिया करूं मैं, कुंडी सोटे आला सूं। ओहो, अच्छा, छम्मा तिवारी तो बिल्कुल पार्वती मैया हो रही है। गेर दी बर्फ में। हटिया, मैं भी मार दूं एक ढैम।